के चकनान करण लाग रहा, पी ले ना। पूंजड़ पी ले, कीड़ी गेर रखी सै, देखी इसमें। दो रोटी खाऊंगा, ये सुख तक कोनी मिले। तो फिर के हो गया, के हाड चुभै है? अच्छी आंख दुखणी भी ना आवेंगी। सांप का बच्चा गेर दे इसमें, मेरा बुखार भी कोन चढ़ेगा? ओहो, दिखता कोन्या, कम दिखै सै, ना दिखी होगी, ले इब काढ दूंगी। ए, ले, ले, इब साफ सै। जा काढ दिया, आड़ै रही रही यार, या कौन काटेगा? तन्ने पड़ोसी आवेंगे। चश्मा कोन लगा रही मैं, कोन दिखती मने? अर ये टूक तो मिल ज्या तने खाण ने, हैं? जो बहू का राज हो ना, तो ये भी ना मिलना है। कब कह ली, मगर रोटी पो ले, रोटी पो ले, चून भी आप बे लिया, देख ले जाऊं तेरे काई हो तो। एक एड़ी भीतर चली गई ना, मेरा पित्त पड़्या होगी सारे। पाणी का गिलास दे दे, उसके लिए घूंट लूंगा मैं। पाणी के लिए क्यों घूंट लेगा? साग बणा रख्या, वो घाल ले, हैं? घिया तन्ना अच्छी लागे ना, पेठा तन्ना अच्छा लागे ना, तोरी तन्ना अच्छी लागे, सारे आणू सा आलू, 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 म्हारा तन्ने बाई कर दी। हाय माँ, वा किन्ने गई? ना ये तो उसने टिप्पन टैपन पैक करके दिया, ना ये तन्ने दिया भाई माँ। ए भाई, रोटी सेकी है, इब कर दूंगी, दो रोटी घाल दूंगी। अगली ऊपर तै ना उतर का ली है, माँ के अपने भाइयां ने रो है। तो भाई माँ, तू कहा कर ना फिर उसने। के कहूँ, माणस तै ही कही जाया करे, रोज रोज मेरे बस का कोनी भाई भोंकणा। साची बताऊं बात। समझा दिया कर। अरे रे, कंडम होली मैं तो कती जमा। कोई करो तो कर लिया करो, ना करो तो ना करया करो। आराम से कह दिए कि लड़ाई करे। 12-12 बजे बहू पूरा काम करेगा। रेखा। हाँ। कित से तू? ये उठी है तू? हाँ। तेरे तो यार ठा के भी गया था रेखा, नू के करण लाग रही है तू? तो रात ने भारी नींद आई थी, कोन्या आँख खुली, फिर सो गई मैं दोबारा बूड़ के। तो नीचे देखा ना यार, माँ बरड़ाण लाग रही है, रोटी बनाण लाग रही है, ना तने मेरा टिप्पन तैयार करया है, ना तने खुद ने खाई है। इब तू हागण लाग रही है, किस टाइम खाओगी? तो फिर के हो गया? मेरा आने तो पहले तेरी माँ ना करया करदी, इब कर देगी तो के हो जाएगा? इब करेगी तो उसका दुख होगा। माँ बाप नू ए ब्याह करा अपने बालकां ने के भाई घर ना बहू आओगी, सांझ सवेरे उनकी सेवा पानी करेगी, रोटी राटी बना के देगी। तुम बहू ल्याओ हो के नौकर ल्याओ हो, समस्या के है थारी? बहू ना आराम की जरूरत कोनी होंदी के? अरे तो मैं इनको इतना आराम कोनी होया करे जितना तू करण लाग रही है। कितना कर लिया इसा? हम सारे लागे रहा रेखा। हाँ तो तू ड्यूटी जाने के टाइम तो पहले उठ ली ना। तो उठ तो ली, तो ना ये तो टिप्पन दिया, ना रोटी घाल के दी, ना तने खुद ने खाई है। हाथ पाँव सै ना थारे, अक मेरे दम पै उछल रहे हो। ठीक सै, मैं तो होण लाग रहा हूँ लेट, और माँ का थोड़ा काम करवा दे, ठीक सै? और तो जा ना यार, देख लूंगी मैं किम करवाना, ना करवाना, तो मेरे ते शिक्षा मत ना दिया कर। अरे तो माँ बर्तन धोण लाग रही है, एक हाँ, तो धो लेगी तो क्या हो गया? दो रोटी घलवाऊं था टिप्पन में, कोन घाली जा? तेरे हाथ तो कति काम करना बंद कर रहे हैं। चाल नीचे, आऊं हूँ मैं। तो इब के करेगी तू? मुंह कोन धो के आऊं के सुथरे ढाले, आँख खुल जा जुकर मेरी। जाणा मन्ने, तावली आ जाइए। आणा मेरा, तावली आ जाइए। समझ में ना आ रही दुनिया का, एक रेखा रेखा दिखे सारे घर में। इतने माणस रहे कर क्यों ना ले, अपनी औलाद का भी नहीं कर सकते। मन्ने तो न्यू ए नहीं समझ में आंदी, अक दो दो जणी हैं अर घर का काम ए नहीं खत्म होंदा, क्यां में बड़ी रह हैं। आ बेबे, दुनिया की छोरी बहू जोटे मार के ना घर आण न हो रही है, अर थारा इतने घर का ना निमटा, कोड बजाओगी खेत में? तो एक बार मंदिर में जाना था। ये बरती है आज माँ, एक बार मंदिर में जाया हुआ है, और घर का माँ थोड़ा काम ना होता, डांगर ढोर का, एक कोस पर तो जाके घेर सै, उड़े जाके ना बार बार डांगरा ने संभाल के ना आओ, इब कर करा के जब तो जाना पड़ेगा। समझ गई। देख के न बरत्या करो। ले। सै ठंडा कोन्या है। सजन भी आड़े सही ती। और माँ, कै दिन हो गए उस लाइन पे लाठी उतर रहा था। भाई, थार तै किसे की दाब नहीं थारे सिर पे। न्यू बता, मैं तो सोचू थी तू खेत में जा रहा होगा, हैं? और ये इतनी आड़े नाचन लाग रही है। तन्ने बेरा तो सही, रात का सिलेंडर सा पड़ रहा था, रात ने भी चूल्हे पर बनाई है। रोटी फिर भी चूल्हे पे पोई, हम खेत की सारी बांध ली। बस इब चले खेत का तो ही बोझा माँ, यू काम जरूरी था। भाई, थारे काम करण के जी में कोन्या, पहला सिलेंडर होया करदे रे, 6 बजे तक खेत में जा लिया करदे हम सारा काम करके घर का। तो माँ, पहले ऐसा काम भी ना होया करता, और जे काम होया करता तो करण आली होया करती। इब हम दो जणी हाँ, इतना बड़ा ढूंढ सै, झाड़ू पोछे का बहुत हो जा है। जब पहले काम ना हो ना, तो इब तो फिर कुछ भी कोन्या, जब गिणान लाग जाए, थम तो उससे में बूढ़ी हो जाओगी। माँ, कुछ बात ना है, चले जाओ, क्यों ताता खा रही है? हाँ, और रोटी सेक ली रे। कह तो दी माँ, बांध दी ने रोटी। इब या आज तक घरा रह जाएगी, या बरती है, मंदिर में जाया होगी, और मैं तेरा बेटा खेत में जावा हाँ। के है, या चाह बना रखी है, कती काची पड़ी है, उबाल के भी ना ल्या, ले पकड़, मन्ने कोनी अच्छी लागी या। माँ, आँच कोन्या लागती, ऊपर बाल चाल थी चूल्हे पे। एक सिलेंडर चढ़ा ना दे। सिलेंडर आ गया, बना के दे दिया माँ ने, हम जा आवां खेत में। तो एक बार चढ़ा दे, किन्ने चढ़ाणा आवे है? भाई, मैं तो पागल कर दी थामने। भोंक भोंक के कुत्त्यां की ढाल गला खराब हो जाए मेरा, पर थारे एक दिमाग में बात नहीं बड़ती किसे के भी। बात बता, तू क्यों भोंक्या करे? काम करण आली तो आ रही, तेरे छोरे रहे काम करण आले, हम आप कर ल्यांगे, वारी बणो सै, बेरी बणो, तू अपणा मौज करया कर ना, खाया पिया कर और आराम करया कर बस। मेरे पे कोन्या देख्या जांदा यू पड़्या काम, एक झाड़ू पोछा में टूट ल्यो थाम, हैं? ठीक सै पर माँ, ठीक सै, जावां। दुनिया की बहुआं ने इतना इतना काम रहवै है, हैं? सारा काम करके न तड़के खेत में लिकड़ जाए, म्हारियां का यू नहाणा धोणा और यू झाड़ू पोछा में बूढ़ी हो ले हैं, इसमें टूट ले, लाग जे गिणाण, मन्ने यू कर दिया, मन्ने यू कर दिया, पागल बना रही हैं खामखां ए में। आजकल आप वीडियो तो सारी देख ल्यो हो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते। नीचे ये काले रंग का बटन है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। नीम के पेड़ के नीचे बैठी हूँ एकांत में, शांति में। डांगर बांधण आई थी। हाँ, फेर आड़े बाल लागे थी, ठीक, अगले बैठ जाऊँ, बतला लूँ तेरे ते थोड़ी आना। हाँ, ना बांध दिए। हाय। चल ठीक है, तो मैं फिर करूँगी, हाँ? यो फोन घरां भी हो जाएगा मेरी जाणे में तै। फिर आड़े कर लिया तो क्या दिक्कत होगी? तूने काम बताई थी, वो कर तो दिया। वो के कर दिया? वो तन्ने गोबर के ऊपर उल्टी ए भैंस बांध दी। वो गोबर ने पहले ठा दे है, फिर बांध दे है बैरण। एक आधा काम करे है, उसमें भी कुहाण के काम करी जावे। भैंस बांधने की कही थी, गोबर ठाण की नहीं कही थी। अच्छा, यो काम करण ते ही फिर मैं आड़े बताण आऊंगी अक बेबे गोबर भी ठाणा है, और ना तो तड़के एक पन्ने पर लिखवा लिया कर जो जो काम करवाणा है। इतनी मत ना डाटा, अपना ठा जाया कर। वे एक काम कहोगी मैं वो ही करूंगी, मन्ने फालतू इतना शौक ना है, बिना बताए काम भी मैं करूंगी। अच्छा, थारे घरक्यां ने नहीं बताई ये बात, अक सासरे में जाके काम करना पड़ेगा? क्यों? म्हारे घरक्यां ती पहुंचण लाग रही, तू भी बता के करवा सके है, तेरे कहने मैं नाटगी। तू कहवे है वो तो करे ल्यूं हूँ, बताई बिना कही, मन्ने के बेरा तेरे काम का। बेरा तो सारी बातां का है बेबे, पर करण की नीत कोन्या। ना के पड़ा है, नू बता दे तू, के काम रह रहा है? भाजे क्यों है? भाजूं क्यों हूँ? भाजण का तो काम है, घरी बैठण दे तू मन्ने। आए, यो गोबर पड़ा कोन दिखता तन्ने? तन्ने दिखा तो तू ठा दे, मेरी गेल आड़े खसिया करण लाग रही। एक जोटा होगा तन्ने भोंकदी ने, इतनी हाण में गेर के घरां जा ल्यो। पर ना, मेम साहब ने तो हुक्म चलाण की आदत हो रही है। महारानी की ढाल बैठी बैठी काम बताई जागी और नौकरानी आ रही है काम करण तई। शर्म नाम की तो चीज कोन्या, इतनी बूढ़ी ना होई सै तू इबे। एक छोरा है मेरा और उसकी तू एक बहू है। हाँ तो बहू ने बहू की ढाल राख, नू मत ना पिटे काम में। क्यूकर राखूं? सुथरे ढाल राख, उढ़ा पहरा के, लोग भी नू कहवे, देख फलाणे के बहू, ओढ़ी पहरी कितनी सुथरी लागे सै। अर तू जला सै देख के मन्ने। आदमी काम का प्यारा हो है, चाम का प्यारा ना होता। ये खालड़ा ने कोई कोन देखे, सब न्यू कहेंगे, अक हाँ, कमेरी बहू आ रही है, जो थोड़ा बहुत धंधा कर लेगी तो। मैं किते ना बड़ाइयां की भूखी, मेरे पे जितना बने है उतना मैं करण लाग रही हूँ। जब तन्ने घणा शौक सै तो कर ले अपना। तो इतने तो काम कोन चाल रहा है, कह के चाल पड़ी तू, इब कह ला के करवा जाए, मन्ने ठेस वा समझ रही है, मैं करी जांगी आगे आगे। अरे क्यां तै ब्याह्या था मन्ने छोरा, इस काम खातर ब्याह्या था, ना इब मेरा ब्याहण जोगा भी ना होया था। इसे सुथरे छोरे का नाश मार लिया मन्ने अपने हाथां तै। सूर की बच्ची। रुक जा भाई, रोई मारेगी के मन्ने? क्यों फुकाड़े मारण लाग रहा है हरामजादे? जब बल लदर द्यो तम, थोड़ा बहुत डाइट भी लिया करो भीतरले में। ओ साणा कोने लेने दे ये तो। के बात है भाई, आज तो मेरा फूल जमा मुरझाया मुरझाया हांडण लाग रहा है। ना ये तो ढंग तै बोलती, आए हूँ जद तै मुंह बना के निन्ने निन्ने भाजती हांडै है, के बात हो रही है? मुंह बनाण के काम करें थारे घर के, ठीक सै? इब के हो गया भाई? तेरी माँ कोन जीण देंदी मन्ने। रेखा, बूढ़ी है माँ, और उसका दिमाग बालकां बरगा हो रहा है। बूढ़ी कोन्या तेरी माँ, पाणी ने पापा कह के बोले है। तो माँ है रेखा वा, और माँ बाप तो यार बालकां ने किम्मे भी कह दिया करे हैं, उन बातां का इतना बुरा थोड़ी ना मान्या करे हैं जिस तरह तू मान के बैठ जाए है। मन्ने तो इस बात का पहले ए बेरा था अक तू सीधी तेरी माँ की मेर लेगा, क्योंकि मैं तो तेरी किमे लागदी ए कोनी, दूसरे घर तै जो आ रही हूँ, तेरी माँ ने तो जन्म दे रख्या तेरे तई। यार, इसी किमे बात कोनी जिसी तू बनाण लाग रही है रेखा। दूसरे घर तै आ री है, तो आ तो मेरे खातर रही है। हाँ, वाए बात समझाण की कोशिश करण लाग रही हूँ, तेरे खातर आ रही हूँ, तेरे मेरे तै घर चालैगा तो अपणा न्यारा हो जा। ये करे है आडी बात रेखा तू, ये बात पसंद कोनी मन्ने तेरी। मेरी तो तन्ने कोई सी बात पसंद कोनी आंदी, अर के आडी बात कर दी भाई मन्ने? यार तू खुद पढ़ी लिखी है, तू खुद न्यू सोच के बता मन्ने, माँ अर बाबू, तीसरा कौन अपणे घर नै? हाँ तो माँ बाबू सुख शांति तै तो रह लेंगे, ये वो मन्ने रोज ही रोज न्यू सुणाण लाग री, नाश कर दिया, न्यू ना कर दी, फलाण ना कर दी, धिंगाड़ ना कर दी, अपणा अपणा तो कर लेंगे। न्यारे हो के भी घर बसे के बसे रह जां तो बुराई कोनी होंदी उसमें। अरे इसी तेरी माँ रांड कोनी हो री, खसम सै उसके, पलसण आण लाग री उसके खसम की, अर पलसण आण लाग री उसकी, करके खा सके है वे। बोलणा देख रेखा, किस हिसाब तै बोलण लाग रही है तू? के गलत बोल दिया? गलत ए बोलण लाग रही है तू। ना माँ बाप समझे ना, अर माँ बाप की तरियां माने, तो ना ही तो तेरे मुंह में ये बोल आवे, अर ना ये लड़ाई झगड़े होवे। मन्ने किम्मे गलत बात कोन्या कही, वा अलग बात है, तमने मेरी कोई सी बात सही ना लागती। तो इतना हिसाब किताब लगाण लाग रही है, उसकी पिलसण आवे और इसकी ये आवे, तो न्यू तो देख, तेरे के फर्ज सै? मेरा किम्मे फर्ज कोनी, जो मेरा फर्ज है ना, उसने मैं निभाण लाग रही और वो उनका हजम कोनी होंदा। तो मैं न्यू चाहूँ हूँ, आप ही अलग होकर ना, मैं तेरा और मेरा फर्ज निभाऊँ बस, वे अपणा आप निभा लेंगे। बता तू मेरी गेल्या सै के नहीं? इस तरह का मामा गेल्या कोन्या तेरे धरते, पी लिया मैंने। कोन्या तू मेरी गेल्या? तो यार ये आडी आडी बात सै। न्यू माँ बापू तै न्यारा होके कौन रह्या करे बता? दूसरा भाई हो ना, जद भी माणस न्यू सोच ले कि मेरे धोरै नहीं तो भाई धोरै रह लेंगे। जे मर जाए फेर, अरे फेर किसके गेल्या रहोगा तू? पिटण आले काम करे रेखा। अच्छा, तू मेरा हाथ भी लगा देगा? मैं इनको, सारी रात का तमाशा हो जाए इस घर में। आराम तै पड़ के सो जा। तै तो ना पूछे ना तो ए ठीक था। भरी बैठी तू तो भुंडी ढाल तै। बड़ा दर्द हो रहा है कुछ कुछ। ला, पाणी पी लिया, आज तो घणी थक गए। बड़ी उड़ गई वहां मनु तो बनाया है। तू के थक गया? थक तो मैं गई। न्यू कहूँ मैं, इब्बे भी मना ले तेरी माँ ने, कोन्या वार होई है, कोन्या कटे ये हाथ तै। ये तो हाथ तो काटने पड़ेंगे, माँ भी कहवे थी। और फिर दूसरी बात, पड़ रहे हैं अपने गेहूं। तो के अपने अपने पड़ रहे हैं, देश के पड़ रहे हैं, सब ने कंबाइन लगा रखी है, थोड़े कम लिकड़ जाएंगे, जाहिर हो के बिरान माटी तो ना होगी। एक बात बता, वो सारे गेहूं नै उड़े बो देगी, मिलेगा के? साबत साल की खबात जाएगी अपनी। खबात जाओगी कि नहीं जाओगी, इस बात का तो बेरा नहीं। मैं जरूर जाण हो रही हूँ। अर चल, जे कंबाइन ना लगाता ना, तो एक काम तो कर दे, दो तीन मजदूर लगा ले, और तगाजे तो कट जाएंगे। एक बात बता स्याणी, 2 किल्ले काटने हैं, ये मजदूर आती दिहाड़ी दे दें, बचेगा के फिर? तो किल्ला के छोटी मोटी जगह हो है के? पूरी बड्डी 1000 गज की जगह हो, बता। कुछ नहीं होंदा, 1000 ना होंदे, किल्ला में 4800 गज हो, ठीक सै? अच्छा। तन्ने इतना भी नहीं बेरा। और फिर दूसरी बात, के बात, 2 दिन पाछा कट जाएंगे। कौन सा नुआ भावना तगाजा बात जा जरूरी है, एक दिन में 1 किल्ला काटना। ठीक सै, इस बार तो काट लेंगे, दुखी सुखी होकर ना, पर ना अगली बार यो तोता ना पालिए किल्ले किल्ले आला, अपना ठेका बाध दे दे किसे ने। फिर एक बात बता, ठेका बाध दे दे, करांगे के फिर आपां घरां बैठे? करड़ा माणस सै भाई, 70 ढाल की तो मेरे में बीमारी हो रही है, और फिर मेरे पे इतना काम लेओ तम, घर का तेरी माँ न्यारा काम लेवे, खेत का तू काम लेवे, अरे मेरी बारे में भी तो सोचो। एक बात बता, घर का अर बाहर का तो आपां ही ने करना पड़ेगा। ये वो भाई छोटा, वो अपना बाहर जा रहा है। तो तू भी बाहर चला जा, तू भी किते मारुति मुरुति में लाग जा, ज्यूकर तेरा भाई लाग रहा है, हैं? महीने के कमा के ल्याया कर, ये खेत खाता तो तेरा भी पेंडा छूट जाएगा और मेरा भी पेंडा छूट जाएगा। कड़ कती पाट गई, ले कड़ में हाथ ना जांता, एक मशीन कड़ में फेर। मशीन तो फेर दूंगा, मैं पढ़्या लिख्या तो कोनी। अरे, ठीक है। वे कंपनियां में के सारे पढ़े लिखे लागे हो सैं। ये अच्छा काट दूंगा। सिला दिया? सिला दिया, सिला हो जाएगा इतना ही हो। ले एक बार दुआ दे गोबर के। यो पाछा काट दूंगा, देख चाला। आड़ा ना जा। ले। सारा गोबर काट रखा था कती जमा। तू छींट मारे सै। गल गल उठ जाना वो गोबर, तो इतनी बिरान माटी ना होवे। मैं चाहूँ जी तो फावड़ा टाले दूँ हूँ। ले गेर तो दे, वो लाग्या लुग्या। खा लिया दुश्मन तन्ने भी खोपरा, और उन्हें बाखर ने ना सारे ने काढ दिए डेगचे में तै। यो तो सीळा हो जाण दे, पाछे लिकड़ेगा दूसरा। काढ दूंगा मैं। ढक दे ड्रम ने। किन्ने चली जा माँ, सवेरे पहले उठदी है साथ है। अरे वो गोबर हटा के आई हूँ भाई, रोटी तो पोगी थी मैं। रोटी तो खा ली मैंने, जाऊँ हूँ मैं भी। ठीक सै जा। बांधणी है के? के हो गया? चल, मैं भी चलूंगी। तू कित जा बेटी? म्हारे घरां जा के आऊँ, मेरी माँ तै फेटण का जी कर रहा है। तो बेबे, जाण तै पहले एक बार बूझ्या करे, बड्डा छोटा है घर में, सलाह लिया करे। और तन्ने भी ना बताई रे मेरे तई। इसने तो मेरे तै भी ना बताई है। हैं? हाँ। तो फेर इब अपने घरां जाण खातर भी परमिशन की जरूरत होगी के मन्ने? तो बता के तो जाया करे बेटी। हाँ, तो बताण तै लाग री, छोड़ के भी आओगा। मैं किस टाइम छोड़ के आऊंगा? मैं तो ड्यूटी पे जाऊंगा खुद। तो जाता जाता छोड़ जाइए। भाई, इसकी माँ तै फेटणा जरूरी है। धंधा तो भी मन्ने ही करणा है, चाहे वार करूँ चाहे सवेर करूँ। फेटा ल्या। भाई, या तैयार ही होगी तो बस में बैठा दी और तै। बस में क्यां तै बैठा दे, गेला चालूंगी। गेला चाल रही तो घरां जाण का टाइम कोनी मेरे धोरै, अड्डा पै तार जाऊंगा मैं अपने, चली जाइए। अड्डा पै तार आइए जब। चाल। ठीक सै माँ, ले जाऊंगा। इब्बे चाल। हाँ, तो मैं मेरा बैग भी तो ले आऊँ। तो इसी के हथेली पे सरसम मरी होया करे बाण? आवे है, सांस ले ले। अगले धोरै किमे बैग बाग, किमे बटुआ सटुआ, किमे तो लेके जागा। हाँ, तो बस फेर इब्बे इतना ज्ञान मत ना दे। आ जाए, घुट चा बनाऊंगी। आ जा, मैं इतना चालू हूँ। के फंड होया है यो, नू बता दे तू एक बार। माँ, माँ ए। रेखा। माँ। हाँ बेटा, क्या हो गया मेरी लाडली? रेखा। मैं ना जाऊँ इब उड़ै। क्यों होया? नी भुंडी लड़ाई करे भाभी, और सारी अपनी माँ की माने है। मन्ने तो जाणता ही कोन्या कि मैं उसकी बहू सूं। मन्ने तो पहले बेरा था, अक वो माँ का गुलाम सै, और जो माँ की मुट्ठी में बंद होगा ना, वो अपनी लुगाई का कदे नहीं हो सकता। हाँ माँ, मन्ने सारा ढाल समझा के देख ली, अक घर बसाणा है तो सुथरा ढाल बसा ले, पर कते नहीं सुणता मेरी। और आज तो घर ते काढ दी। रेखा, देख। घरां में छोटी मोटी कहा सुणी होए जाएगा। छोटी मोटी कोन्या भाभी, छोटी मोटी तो मैं इब ती ओटे रही थी, बड्डी बात हुई है जब लिकड़ के आई सूं ना। तू जा अपने घर ने छोड़ के। देख तो ले के कहण लाग रही है, घर तै काढ दी मारपीट करके न, हैं? उनकी इतनी हिम्मत। भाई नमस्ते। आए, कम तै कम फोन कर देवो, हम आ जांदे उड़ै, समझा द्यां। बस भाई, मैं दुखी ना करणा चाहूँ थी, अर आगी मैं तै। इब तू न्यू बता, राजी खुशी होंदी अर वे राजी होंदे तो मन्ने छोड़ के नहीं जावे। कोई बात ना फेर, इब चल्या जागा तेरा भाई, बूझ लेगा उनतै, इसी के बात होगी जो घर तै काढ दी। अरे रेखा, बटेऊ इसा लागदा तो कोनी, खाण पीण का किसे ढाल का भी तो ऐब कोन्या। भाभी, सब तै बड़ा ऐब तो उसमें यो है, अक वो सारी अपनी माँ की माने है। अरे इतना वो माँ की मानेगा, इतना वो कती नहीं बसण दे मेरी बेटी ने। हाँ, हाँ। बेटी, तू भड़क ना ले, मैं समझाऊंगी उन्हें। मान गए तो ठीक है, ना मन्ने आंगली टेढ़ी भी करनी आवे है। हाँ माँ, ठीक सै, मैं तो तेरे भरोसे पे आई हूँ। अक मेरी माँ का राज सही बात है। और न्यू के तू एकली है, हैं? भरया पूरा कुणबा तेरे गेल्या बेटी। चल, चाय बनाऊंगी, भीतर बैठ, सारी आड़े बतलावांगे। के बाप पे तो कोन्या हुआ जमाया अनाथ सोच रहे हैं छोरी ने। मन्ने तो इसा लगे रे ना, या रेखा झूठ बोलण लाग रही है। इसकी सासू भी बढ़िया लुगाई है, अर वो बटेऊ में तो क्यां का बेल ए कोन्या। बात तो सही कहण लाग रही है मंजू, पर करां के, माँ तो अपनी छोरी की मेर लेण लाग रही है, अर या मेर ने देखिए तू एक दिन इसका घर का नाश करवाओगी। माँ की तो खामखा ही आँख मीच रही है ना, माँ ने के बेरा कोन्या उसकी जाम की सीख सै। सारा बेरा है, अर हमने के बेरा कोन्या। तू तो फिर भी पाछै आई है, ब्याह तै पहले ना मैं न्यू कहूँ गिलास पाणी का नून तै नून नहीं धरया करदे इसने। मन्ने के बेरा कोनी, इब जब ब्याह हाड़ छाती फूक दी है कती, बेड पे बैठी बैठी रोटी खा के ना ढोबरे भी तले धरण की कोनी है। ये बेरा ना के रचेगी अर कै दिन ती रचेगी। रचेगी के, मन्ने तो इसा लागे है जाणू जावे कोन्या या। क्यों तो क्यों कहण लाग रही है? माँ की भी तो साई मिलगी ना इसने, ये साई दाई ले आवे आगे आगे ना। आगी थी ना, इब्बे उल्टी चालदी कर दे ना, ये ले अपने भाई ने ले जावे रे। तन्ने भी कह दी थी, अक जा तेरा भाई चला जाएगा, रोला होया तो बात कर आवेगा। जो चुस्की हो तो माँ बेटी कोई सी भी। बेरा तो जब बेपट है ना, खोट तो सारा इसे का पावेगा। तू रहण दे, जो सुन गई ना उनने, अपनी और आड़े शामत आ जाएगी, जाके चाह दे आ जा। अच्छा। मैं किमे नमकीन बिस्कुट ले आऊं। माँ जी, तम ये सारी आडी बात करण लाग रहे हो मेरे गेल। आराम तै ठीक ठाक गई थी, किसे ने किमे कही नहीं थी इसतै। ये न्यारे नूरे आली बात तम भी करण लाग रहे हो, समझाणी चाहिए तमने या। मैं ठीक कहूँ हूँ, इतनी मेरी बेटी पागल कोन्या, पढ़ी लिखी है। तेरी माँ कती हाथ धो के पाछा लाग रही, तू माँ के सिखाए, माँ के मेरी बेटी पर हाथ ठावे। अपनी माँ तै बात करवा। माँ तै के बात करोगे बताओ, मैं बात करण लाग रहा, जब तमने बताण लाग रहा, इस तरह कोनी होया करे जिस तरह तम करण की कहो हो। तू घणा सच्चा है, तार ले करनी पड़ेगी तने, घर बसाना है तो माननी पड़ेगी म्हारी। ले माए, मेरी सासू बात करे है एक बार। के कहे? हेलो। हाँ, हेलो। राम राम चौधरण। और ये थारी राम राम, के राम राम लेवे, न्यू बता, तन्ने तो अपनी जिंदगी जी ली, इब इन बाळकां ने भी जी लेण दे। हाँ, तो मन्ने के कही है बाळकां ताई? तू बसण तो कोन देंदी मेरी बेटी ने। कुणबा मेरा भी है, दो दो बेटे, दो दो बहू हैं, और मेरे कहे बिना पत्ता नहीं हाल सकता, गुण होने चाहिए माणस में, हैं? तो चौधरण, तेरी बेटी तै न्यू तो बूझ ले, अक ऊकी सासू कहवै के है, हैं? सारा नाश ए तू करवा रही है, न्यारे क्यों ना कर देती? किस तै न्यारे कर द्यूं मैं? क्या करया करा है? अरे मेरा एक छोरा है, हैं? और तेरी छोरी ने काम के करना पड़ा है, बैठ के खाया भी ना जाता के, सारा धंधा मैं पिटूं हूँ। तड़के 4 बजे उठूं हूँ, रात ने मन्ने 10-10 बज जा है। अरे तू न्यू कह है न्यारा कर दे, हैं? अरे कोई माँ अपनी बेटी ने, एक मेरी सुन चौधरण, कोई माँ अपनी बेटी ने ये शिक्षा दिया करे के अक बेटी तू न्यारी हो जा? मेरा आगे पाछे कुण है, न्यू बताइए। मेरे तो या है जो किमे है इब। तू समझा इसने, अक तेरी बहू है, तेरी बेटी है, तू एक आंख देख कर राजी कोन्या, तन्ने अकेली ने खा रख्या, दहाड़ा पड़ रहा, तन्ने बहू बर्दाश्त कोन्या होंदी घर में। चौधरण, ये करे है तू फालतू की बात। मेरे मन ने इस तै प्यारा कुछ कोन्या, और तेरी छोरी ने मैं सुत्ती भी कोन्या ठाऊं। या तेरी छोरी होगी, तेरी जड़ में बूझ भी ले। जानू मैं जितनी तू सूधी छिपकली है, चाहे तो न्यारी कर दे मेरी बेटी ने, बसना चाहती हो तो, और ना तो मन्ने कोर्ट कचेरियां के भी धक्के खुआ दूंगी तन्ने। दी एक बार। माँ जी, आप ये कोर्ट कचहरी वाली धमकी किसने देण लाग रहे हो? मैं कर दूंगी बेटा, धमकी कोना देंदी मैं। न्यू बता, मेरी बेटी दुखी है, तो के फायदा फिर उड़ै भेजण का मन्ने? हाँ, तो ठीक सै फिर, थारे पे जो होंदा हो ना, तम कर ल्यो वो। बावला। तो बावले वाली बात तो करण लाग रही है माँ या, इतनी बड़ी होगी ना, खुद ना सोधी सै, के बोले है या? कर दे न्यारे करवाओगे। आराम, आराम तै। ना ठीक सै माँ जी, आप बहुत बढ़िया करण लाग रहे हो। अपनी छोरी ने अपना घरां राखो, और मैं नहीं आंदा उन्हें लेण, राखो अपनी ने, मैं रह लूंगा मेरी माँ और धोरै। आवैगा और ना आवैगा, तो तेरे पैसे से केस लाऊंगी, तू तो भाज के दे देवैगा रुपये। हाँ तो लगवा, तू केस लगवा। ए भाई, माँ फद्दू की बात करण लाग रही है, के बात करेंगे? तू भी हलीमी तै बतला ले, जब के जुल्म हो गया, कह दिया था, तो कह दिया, काट दिया था तू। कही तो कोनी अभी ने किमी, राजी खुशी गई सै, यो छोड़ गया यार। आराम तै उसने बस स्टैंड पर छोड़ा है, रात ने मेरे तै कहण लाग रही थी, तेरी माँ गेला कोनी रहा जा, न्यारा कर। बता, तीन माणस घर में, इनमें कड़े तै न्यारी होगी वा? और आगा इतना काम कर भाई, तेरी माँ, मैं भी करना है, और के चाहोगी भाई? भाई माँ, घणी सिर पे बिठावांगे ना, तो ये खेल दिखाओगे वा। काटे जाइयो कोर्ट कचेरियां के चक्कर। किमी कोर्ट कचेरी कोनी करा भाई माँ, ये ड्रामे हैं। हाँ, ड्रामे हैं। तो और के करवाओगे भाई, बता। तो करेंगे, कर देंगे भाई माँ किमी, पड़न देना। आजकल तन्ने बेरा, एक बात कह देगी ना तो उसकी साची और हम झूठे, हम साचे हो के भी झूठे। आजकल यो एक कानून बना रख्या है, एक बै किमे कह देगी ना, सारी जिंदगी पा पिटांगे, जमानत भी नहीं होण देगी। कदे न्यू सोच रहे हो, उसकी चलेगी झूठी भी और साची भी। न्याय तो होना नहीं और ना न्याय की उम्मीद। पैसे भी जाएंगे और माणस भी जाएंगे। क्या करें, वकील घर खाणे हो हैं। तू माड़ा मन ना करे, देख लेंगे। कोर्ट में भी लोग ये जां सैं, जानवर कोन जांदे। कोर्ट कचेरी भी कोन देखी सै, या बहू दिखा देगी अपना। बड़े जुल्म हो गए भाई, इसा काम तो देख्या है कोनी किते। करदी करदी भी नासा में लट दे है। मैं माँ की सूं, मन्ने कदे भी उससे इस तरियां बात ना करी। हाँ, मैं काम बाबत कह दिया करती, पर फिर भी मेरे न्यू रहा करती, कोई बात ना, ना करती तो तू कर ले। मैं कदे भी उस छोरे की तू तो सारा ए काम करे, नौकरानी ढाला लागे। बता, उसने कदे करया ना धरया ना, जाके माँ सिखा दी, माँ अपना की समझ दिए कोन्या। फिर तू क्यों रो? तेरा कसूर थोड़ी सै किमे। जणा मेरे तो बेटी होती ना, मैं कती इसी बात नहीं करूँगा, किसी की आत्मा नहीं दुखाऊंगा। रो ना, तू बीमार हो जाए खामखा। यो तो तने कती एक नंबर का काम कर दिया माँ। न्यू बिना बेटी मैं मानना कोन्या, गुडलियां चला दूंगी। माँ, थोड़ा तो नरमाना पड़या करे, अर आपां तो फिर भी बेटी आले हाँ। मन्ने तेरे तै सलाह मांगी है। एक बात बताऊं भाभी, मेरी माँ है ना, मेरी सासू की ढाल राखती कोन्या तमने, ज्यादा बात आ रही है। ज्याएं तै मारा ये राम का लात उछल उछल कर नै। हम तो किते ना लात मार दे माँ, फिर भी सारी जिंदगी का सवाल है यो। हाँ, तो सारी जिंदगी का सवाल है, ज्याएं तो यो फैसला लिया सै, सारी जिंदगी पेट छत का कोन्या लिकड़ै। रेखा, ब्याह बोहड़ बोहड़ ना होया करें। क्यां तै कोनी होया करे बे भाभी? अपनी जीभ नै चुप राख लेगी। हम लाग रहे ना माँ बेटी बात करण, काम कर ले ना अपना। या शिक्षा देण लागी है, बोल काल की आई होई, इसनै के बेरा के सही है के गलत सै, हैं? जाम मन्नै राखी है, न्यू कोनी देखूं मैं अपनी बेटी नै पिटदी नै। ना वो आला व्यवहार कर दे इनके गेल, इनकै समझ में आ जाएगी जमा सुथरी ढाल। इन्हें तो न्यू लाग्गै रेखा तो वो बैनण लाग रही सै। आए माँ, एक थारे भी तो टेम होया करदे, पिट छत कर उड़े रह लिया करदी। फिर वो थारे गेल करवा दूं काम, तेरे लाग जाऊं मारण, रह लेगी तू इस घर में फिर? देख ले रेखा, बाकी सलाह है थारी। ए भाभी, हाथ जोड़ू हूँ, पहला ए बतेरा सिर में भड़क रहा है, जा कर ले अपना काम, बतला लूंगी मैं माँ के गेल। इनकै तो एक मिनट न्यारी बैठ जाए, न्यू सोचां जणू म्हारी चुगली करेंगी माँ बेटी। मैं न्यू कहूँ थी, एक कोर्ट कार्ट में फिर भेज दे मेरे भाई नै। सजन नै भेज दूंगी बेटी। अर नरेश धोरै भी फोन करूंगी मैं, पीसे दे ले तो उसमें लाग जाएंगे। लागेंगे माँ, कोर्टां में तो मेरे चक्कर कटेंगे रू भी। कोई बात ना बेटी, तेरी माँ बैठी है, अर जै इब उनके न्यू ना करया ना, तो न्यू सोचां के ऊँ डरावे दें थे म्हारे तै। सजन भाई, कै तो तू ए बता ले, कै छोरी नै बता लेण दे, एक जणा बता दो। दोनों बोलोगे ना, केस अड़ज पड़ज हो जाएगा ना। मेरे समझ में आओगी किमे, के जवाब दूंगा आगे कोर्ट में? साहब, बात या है, मेरी बेबे नै सासू ससुर तै न्यारा होणा चाहवै अर बटेऊ होंदा नी। या तो कोई खास बात कोनी हुई, दम ए कोनी थोड़ा अभी। गंभीर आरोप लगाओ, गंभीर कुछ। जिब किते जाके बात बनेगी, कोर्ट इन छोटी मोटी बातां खातर नहीं बैठा, समझ इस बात नै। मतलब? मतलब यो, मारपीट का केस लगाणा पड़ेगा, दहेज का केस करणा पड़ेगा। अर मेन बात या है, न्यू भी कहणी पड़ेगी के सुसरा नै बहू गेल करी छेड़छाड़। जिब किते माड़ी मोटी बात में किमे दमबाजी बनेगी, छोटी मोटी बात का के समाधान हो था। पर ऐसा कुछ कहा तो कोनी उननै, ना कदे दहेज मांग्या। हमें सुसरा तो सारी हाण बेटी बेटी करके रख्या करे। फिर आड़ै कोर्ट में के करण आए हो? जिब बेटी बेटी राखै तो जाके रह ले, क्यों मेरा भी टेम खराब करण लाग रहे हो अर क्यों खुद का करो हो? साहब, वा बात कोन्या है। वा बात भी कोन्या, तो फिर बात कुण सी सै? थाम मेरे ती सच नहीं बताण लाग रहे। साची बात या है, मैं न्यू चाहूँ बस वो अपनी माँ तै न्यारा होकर मेरी गेला एकला रह ले, अर बस वो एकला ना रहना चाहता, तो ज्यांतै मैं थोड़ा डराणा ही चाहूँ हूँ उसनै। वाह, बहुत बढ़िया। न्यू बता, वकील तू सै के मैं हूँ? यो डर तो उनकै ही बिठाणा पड़ेगा। माड़ा मोटा डर बैठेगा, जिब वो तेरे पाँ पकड़ेगा, अर जिब अपणे माँ बाप तै न्यारा होगा, अर न्यू इन बातां तै न्यारा ना हो। अच्छा। हाँ। या बात तो सही कहे साहब। अर मैं तो सजन या बात कहूँ तने, ये तो कुछ भी आरोप कोनी है। सिचुएशन कई बार इसी इसी आ जा म्हारे धोरै, इस तै भी गंदे गंदे आरोप लगाणे पड़ जा हैं। बनानी पड़े। हाँ, समझ बात नै। हाँ, बैठे क्यां खातर? हाँ, टेंशन ना मान। कोई दिक्कत तो नहीं होगी? मैं तेरे पायां पड़ के नाक रगड़ेगा वो तो दिक्कत क्या होगी? मेरी सासू भी? तेरी सासू तो मन्नै को बोइए कौन जामे। अच्छा। हाँ। इसा है, जाप्ता बांध दो साहब। 100% न्यू मान ले, जाप्ता बंध गया। तावळा फीस धर दे बाड़े। अर नीचे जाके ना लाइब्रेरी टिकट लिया एक। अर सुण, एक फाइल कवर ले आइए। अर 5-5 रुपये टिकट भी ले आइए 10 एक। वो तो ले आऊँगा साहब। इब तो ये हैं 50 हजार रुपये, बाकी फिर दे दें जो भी लाग गई आपकी फीस। मेरी बात सुण सजन, छोटा मोटा केस कोनी यो, इस फीस में काम चाल लेगा नी। छोटा ही मोटा। हाँ, देख सुण, थम टेंशन ना मानो, या मेरी गारंटी है, थारे जितने रुपये लागेंगे ना, अगले पे दुआऊंगा खर्चा, कोडे कोडे होके देंगे, लेके नहीं जाएंगे ना और किमे नहीं करेंगे, खर्चा बंधवा दूंगा तेरा। तेरे तो 25,000 रुपये बैठे नहीं दिया करेगा अगला। 25,000 रुपये हर महीना आया करेंगे, कुकरे भरती है। अब गलत बात है सजन, बता। तोड़ होगा नहीं, इतना ब्याह में खर्चा लाग रहा है ना, एलिमनी के तौर पर कम से कम भी 60 लाख रुपये तो थारे पक्के हैं।